एंग्है भाई बहिन, आयो बाबा, ई सभा नू ओक्का होरमारिन एंग्है सौंसे जिया ती जय धर्मे। और ई आध्यात्मिक मंच नू ओक्का एंग्है नामे मल धरते हुए होरमारिन एंग्है सौंसे जिया ती जय धर्मे। इन्ना ई आदिवासी सत्य प्रकृति सरना धर्म प्रार्थना सभा गही इन्ना स्टार परिचारिका गही नाती इन्ना नलख नना लगियन। और ईद हूँ इन्ना चितरंजन दादस गही अगुवाई ती इन्ना एन इन्ना मांदे पद्दा नू इन्ना धर्म डहरे नू एका गे एन्नेम इन्ना चितरंजन दादस लेखा इन्ना संगे संगे नलख नना बअर की इन्ना एकअम इन्ना दुख बरो, निंदा बरो, चाहे एकअम इन्ना परेशान बरो, बअर की इन्ना कदम उठबाचकी रएन। और ई इन्ना नलख नू इन्ना एम्है मांदे पद्दा नू और ई समाज नलख नना गे इन्ना संगे चिआ लगदस। नम्है इन्ना मुड़बंती बरअर की चितरंजन दादस। तो इन्ना मंगरा बाबस गही एड़पा नू और पुष्पा आयो गही एड़पा नू इन्ना मंगरा बाबस और पुष्पा आयो तंग्है एड़पा पूजा के साथ साथ नू ई सभा इन्ना पहला वर्षगांठ मनबआ लगी। तो एंग्है तहे दिल ती ईरिन हूँ चाला आयो धर्मेस ती, हे चाला आयो, ईर गही एड़पा पल्ली नू, ईर ख़द्द ख़र्रय नू, घर परिवार नू, ई चेटो कैदो धरती ता जितना हूँ भाई बहिन, आयो बाबा, होरमारिन एन्नेम इन्ना मंगरा बाबस लेखा और पुष्पा आयो लेखा धर्म गही सोच चिके चाला आयो धर्म बिल्ली दक्के धर्मे बाबा पूरा इन्ना चेटो कैरो धरती नू जगबअय एड़पा एड़पा कालर की निंग्है संदेशन तेंगय, निंग्है रूपन एदय और निंग्है आदिवासी कुँड़ुख़ारिन दव लेखा जुट ननय। एन्ने तेज इन्ना नाम ईर गही आशीर्वाद चिओत। इन्ना हेद्दे गेच्छन ती बरचका एंग्है आयो बाबा। इन्ना एड़पा नू सुख शांति चिओ, बअर की नाम दुआ ननोत, और नमन इन्ना मंगरा बाबस चेटो कैरोन्ता आयो, पुष्पा धर्म आयो, ईद हूँ ईर हूँ नमन दव लेखा हेद्दे गेच्छन ती जितना हूँ बरचका रअदय। बअर की नमन इन्ना चाला आयो गही रूप नू इन्ना नमन आशीर्वाद चिआ लगी रई। से इन्ना ना होरमारिन इन्ना दव लेखा एंग्है सौंसे जिया ती धन्यवाद रअनर। और एन्नेम इन्ना होरमी पद्दा नू जगबअना गही प्रयास ननर। और एंग्है आयो बाबा, भाई बहिन, अगर इन्ना ई चेटो कैरो धरती ता मल हूँ बरचका रअदय, आर इन्ना चाहे इन्ना डोहा परदय, चाहे एड़ा परदय, चाहे खूरी नू रअदय, मेने एंग्है आवाजन, और इन्ना धर्म करम नन्ना कभी अमके रोकआ, और निंदा शिकायत हूँ इन्नन ती अमके नना, काहे कि इन्ना धर्म करम रोकना, निंदा शिकायत नन्ना बहुत गलत हिके। आयो गही प्रति दिल ती सोचके, मन ती सोचके, एकासे जिया नू चीखा तुक्की। अगर आयंग गही प्रति निमा गे कीड़ा रई, तो इन्ना जमीन नन ती निंदा शिकायत अमके नना, और इन्ना हे आयो बाबा, अगर इन्ना होरमी पद्दा नू धर्म दईगर, धर्म बाबागर, समाज गही इन्ना नलख ननोर, धर्म गही डहरे एदोर, अगर अगुवाई हूँ ननोर, आर गे इन्ना होरमा इन्ना दव लेखा इन्ना संगी चिके, साथ चिके, काहे कि नम्है इन्ना चितरंजन दादासिन इन्ना 24 साल देश गही रक्षा ननर की बरचस, सेवा ननर की बरचस, और तंग्है समय पद्दा पद्दा, नन पद्दा नू, और पद्दा नू कालर की चाला आयो, सैती इन्ना चितरंजन दादासिन बाचा, हे बेटा इन्ना देश सेवा ननर की एकासे बरचकय, अन्नेम इन्ना एंग्है, निंग्है आदिवासी कुँड़ुख़ारी एकासे देशन रक्षा ननर की बरचकय, अन्नेम इन्ना आदिवासी समाजन जगबआ बअर की आयो चाल चिच्चा, चाल चिच्चा एकासे। अन्नेम इन्ना चितरंजन दादस आयो बाबा एड़पा पल्ली अम्बर की इन्ना रोज दिन इन्ना उल्ला माख़ा इन्ना भने ख़ा इन्ना नलख नना लगदस, धर्मेस की नलख नना लगदस। तो इन्ना नाम हूँ इन्ना चाला आयो, चेटो कैरो धरती ता चाला आयो गोहरारोत, हे धर्मे बाबा, हे चाला आयो, इन्नन ती ई चेटो कैरो धरती नू दव लेखा इन्ना चेटो कैरो ता धरती ता चाला आयो, दव लेखा इन्ना चितरंजन दादस मइय्याँ किरपा ननके, और एन्नेम इन्ना धर्म अगुवा ढेर सारा इन्ना ओन्दरके, और इन्ना एकअम संगठन नू रओर, एकअम ग्रुप नू रओर, लेकिन इन्ना होरमा इन्ना चितरंजन दादस लेखा खाली सरना समाज की, सरना धर्म की नलख नन्ना चाही, और नेकन हूँ हिसगा पोटगा मल नन्ते हुए, होरमारिन दव लेखा इन्ना धर्म गही इन्ना संदेशन तेंगोर, धर्म डहरेन तेंगोर, एन्ने लेखा इन्ना नाम इन्ना आशीर्वाद चितरंजन दादस गे आशीष और दुआ ने चाला आयो धर्मेस ती। तो इन्ना पहान बाबस गे तंगदासिन, इन्ना नीन दव नन्दी नेका, बअर की आशीर्वाद नेआ लगियस, आ बारी चाला आयो झंडा हेद्दे इन्ना मेंडरा हेद्दरा, आ झंडा हेद्दे तो मेंडरा लगिया, लेकिन आस इसन इन्ना कांद नू इन्ना एथरा हेद्दरा चाला आयो। आस गे कांद नू धर्म बिल्ली गाय मेरा, और चाला आयो एथरा लगिया, आ बारी एन्ने ना, एन्ने ननर के ख़न्न मिंकी रहचन, और थोड़ा सा और न झलक ना, एका बारी चाला आयो एथरा, आ बारी में नहीं, एन्ने ननचन, मान इन्ना, अदी ख़ोख़न बाचकन, हे चाला, हे दादा, निंगा मइय्याँ चाला आयो, एन्ने ईरकन इन्ना, बअर की, तो इन्ना दादस बाचस, हे मइय्याँ, नाम इन्ना सही नू इन्ना, भक्तन मन्ना नना लगदत, भक्त की रस्ता नू, धर्मेस की रस्ता नू, चाला आयो की डहरे नू, काला लक्कर रअदत, बअर की इन्ना, दादस बाचस, अन्ने दिखा इन्ना माना लग्गी रई, से ले नमन इन्ना भक्तन हूँ ननोत, तो नेकन हूँ लड़ताना की कोशिश मल ननोत। अगर इन्ना नाम इन्ना दव डहरे नू कालोत, तो जरूर आयो नमन इन्ना सुख शांति चिओ। अगर होरमा इन्ना अपन अपन एड़पा नू बढ़िया से इन्ना सेवा पूजा ननके, नेखय मइय्याँ हूँ दुख मल बरो। अगर दुख बरआ हेलरो, तो इन्ना दादासिन फोन ननके, धर्म अयंगन फोन ननके, और इन्ना भजन बिनती नन्ता के, जेतना कोहा कोहा रोग दुख रई, एकअम परेशान रई, आद हूँ इन्ना तरकोटी मनो कालो, एंगा गे इन्ना शक्ति मल चिचकी रई चाला आयो, ना भक्ति मल चिचकी रई, लेकिन इन्ना चितरंजन दादस गे अगुवाई तरु, अब आस गे तिंका डहरी तरु, इन्ना बखार पद्दा नू काइल प्रोग्राम मंजा, आद बाचा हे दई, नीन तो इन्ना, एन तो इन्ना, एन्दरा नू बल्ला लगे, लेकिन इन्ना, एंग्है एड़पा नू, एंग्है दई गे चाइर बुतुल इन्ना, अम्मे अरगिया केरा बआ की बाचा इन्ना, अनि दिल्ली नू रई एंग्है दई बआ की बाचा, लेकिन एन बाचन हे मइय्याँ, इन्ना एन तो एंगा गे शक्ति भक्ति एन्दरा हूँ मल चिचकी रई, झड़ा फूँका गे मल चिचकी ना, और उपास पियास हूँ नना गे मल चिचकी रई, एन्दरा नू मल ईदकी रई, अगर निंग्है इन्ना एम्है मइय्याँ विश्वास रई, तो मानिम इन्ना नीन एम्है मइय्याँ ने विश्वास ननके, एन इन्ना अनादि प्रार्थना ननोन, इन्ना प्रवचन कंडोन, इन्ना दादस गे तिंका प्रवचन एन, बअर की इन्ना, एन आ मइय्याँ बाचन, और तीन ठो भजन इन्ना, जियन इन्ना कोरना लिखा इन्ना भजन पाड़ोन, अदिन मेनके, और आ इन्ना प्रवचन खंडोन, आ प्रवचन नू चाला आयो ती बाचन, हे मादे धरती ता चाला आयो मानिम इन्ना सच्चाई गिरा दी, होले इन्ना एन प्रार्थना प्रवचन ननोन और भजन बिनती ननोन। आ प्रवचन ओन्टे ओन्टे शब्द नू इन्ना नीन शक्ति चिके, निंग्है शक्ति चिके, और एंगा गे जस जबान चिके, लूर बुद्धि तो मल चिचकी रअदी, लेकिन मानिम इन्ना ई अनादि प्रार्थना और प्रवचन इन्ना नीन शक्ति चिके, किरण मइय्याँ गे एड़पा पल्ली नू सुख शांति रआ गे, अदी गे घर परिवार इन्ना सुख शांति रआ गे, बअर की, और अदी गे इन्ना सवारी के माध्यम तरो, अदी गे बइयन हूँ कोलके, और होरमिन इन्ना तेंगके, और एकअम अजुन ती इन्ना शैतानी शक्ति बरो अदिन हूँ रोकके, और कभी ना सपना की भावना के रूप नू बरो अदिन हूँ रोकके, और तेंगय अदिन, ए बेटी अदिन ना गलत चीज बरआ लगी, बअर की ना तेंगय, और अदिन बइयन कोल्लय, बअर की ना प्रवचन खंडियान एकासे, अन्नेम इन्ना मइय्याँ गे तीन दिन ना प्रवचन खंडियान चिच्चन, औंदन दिन ना ठीक मंजा, एन बाचन चितरंजन दादासिन, हे दादा, खाली एन प्रवचन भर नंजकन, एन्दरा मल नंजकन, और भजन बिनती नंजकन। हे मइय्याँ, अन्नेम नमा गे नलख नन्ना रई, और ई इन्ना सत गही, इन्ना धर्मेस गही डहरे नू कालो, चाला आयो गही डहरे नू, और ई सत डहरे नू कालो, तो कभी ना मल महने, नमन चाला आयो इन्ना भजन बिनती गने, इन्ना चितरंजन ददस की तिंका गने, और एन इन्ना मादे पद्दा नू अगुवाई नना लगदम, और एंग्है पाँच छौ ठो इन्ना धर्म आयो गा रअनय, आर हूँ इन्ना दव लेखे इन्ना, एकसानुम इन्ना काना रई, तो इन्ना ख़ोख़ा मल किरनय धर्म नलख इन्ना पद्दा गे। तो एन्ने लेखा इन्ना आयो की शक्ति और भक्ति रई, और ई आदिवासी सत प्रकृति सरना धर्म प्रार्थना सभा, ई एन्ने इन्ना पुना संगठन मल बंचकी रई, इन्ना आयो इन्ना सपना चिच्चा, और इन्ना आवाज चिआ लेरा, ख़ेक्खा नू गुंजा लेरा, हे चितरंजन उराँव, जब देश सेवा ननर की बरआ लगदय, बरचका एका एड़पा नू, अन्नेम इन्ना समाज की नलख नना लगदय, एन्ने नलख नन्ना मल्ला निंगा गे, नीन इन्ना ई नामे तोर इन्ना नीन समाज की नलख नना, हुरमी पद्दा नू इन्ना बैनर की माध्यम तोर इन्ना हुरमी पद्दा नू सुख शांति चिओन, और इन्ना धर्म कत्थन और धर्म डहरेन एदोन, और हुरमी पद्दा नू धर्म बिल्ली दगोन, बअर की आयो इन्ना सपना चिच्चा, और आवाज चिच्चा, औंगे गे इन्ना ई आदिवासी सत प्रकृति सरना धर्म प्रार्थना सभा गे नामे उइतारकी रई। तो एहे एंग्है आयो बाबा, अगर एकअम संगठन रओ, धर्म गुसन काल के, और दव लेखे इन्ना भजन बिनती ननके, और होरमर ती दव लेखे मेल प्रेम रअके, कभी इन्ना अदिन शिकायत, इदिन शिकायत कभी इन्ना ते अमके नना, और दव लेखे इन्ना धर्म गही डहरे नू एका गे, और धर्म कत्थन मेना गे, एन्नेम सभा नू बरओत, और ई सभा इन्ना बार बार मना लगी, नम्है सरना समाजन इन्ना परदआ गे। सब नम्है सरना समाज बहुत ख़ोख़ा बंचकी केरकी रई, से इन्ना चाला आयो इन्ना, पुष्पा आयो, और मंगरा बबस, इन्ना, ईर इन्ना कोहा कोहा आलर इन्ना, पैसन बचाबअनर, लेकिन ईर इन्ना एकले इन्ना प्रोग्राम नंजकर रअनर। तो ईर गे नामे तोर दव लेखे इन्ना धर्मेस ती, नाम इन्ना बिनती ननोत और अर्जी ननोत, हे चाला आयो, ईर गे एड़पा नू दव लेखे इन्ना रुपया कौड़ी अन्न धन सास बरा के दव लेखे इन्ना चिके और चिते रअके, ख़ल्ल उखड़ी नू जमीन जगह नू हुरमी गे इन्ना दव लेखे इन्ना एरके आयो और हुरमी गे सास बरा के चिके, बअर की इन्ना नहोरारो जिया नू और नम्है इन्ना चितरंजन ददस गे एन्नेम संगे चिते रओ और हुरमी उल्ला इन्ना नाम इन्ना चाला आयो धर्मेस ती इन्ना आवाज ननोत, हे चाला आयो, इन्ना नम्है चितरंजन ददस गे साथ साथ में इन्ना बिरसा ददस ही नलख नना लगदय। मंगू ददस इन्ना उल्ला माख़ा चौबीसों घंटा इन्ना संगे चिआ लगदस। और ईर गे नामे तरू नाम धर्मेस ती आवाज ननोत, हे चाला आयो, हे धर्मे, हे धरती आयो, इन्ना नम्है इन्ना धर्म भाईगर, इन्ना देश सेवा ननर की बरचा 24 साल, अन्नेम इन्ना समाज गे नलख नना लगनर, ईर मइय्याँ डहरे नू रओर, डहरे नू संगे चिके, ऊखा नू रओर, ऊखा नू धर्म गही बिल्ली दगके, और दव लेखा ईर मइय्याँ इन्ना समर्पित मनके कालके, इन्ना एकअम जुती, एकअम जुती इन्ना तीन बलवाई इन्ना एकअम इन्ना हनी चलरो, अदिन हूँ रोकके, बअर की नीम इन्ना प्रार्थना नने, और इन्ना अगर नाम एन्ने अगुवा नम्है दे बरओ तो नम्है समाज परदाना, और इन्ना बढ़ना ती ने हूँ रोका पोल्लो, तो एन इन्ना बअर की एंग्है बात अंत नने।